सलमान खान के नया पिक्चर आ गे हे, थिएटर भी नइ खुलत हे, कइसे करंव? हाँ, ये कब काम आही? फोन लगाया जाए। एक बार जो मैंने कमिटमेंट कर दी, तो फिर मैं अपने आप की भी नहीं सुनता। कै साल हे? हर साल, हर साल हमर सल्लू भाई के पिक्चर रिलीज होय, त मैं फर्स्ट डे फर्स्ट शो देखंव, हैं? अब ये दे ओकर नवा पिक्चर आ हे, अउ ये रोगहा लॉकडाउन लगे, सबो टाकीज थिएटर बंद हे। कइसे करंव मैं ह? दिमाग खराब। का मस्त टाकीज में बइठ के अब बड़े पर्दा में देखंव मैं ह। अरे यार, ये परेतिन फेर फोन का दिमाग चढ़, जब देख तब खाली फोन लगाही। जानू, रिचार्ज करवा दो, जानू, दोगर पइसा ल दे दो, जानू, जइसे कर दो, जानू, तइसे कर दो, जानू, गला ल दबा दो, कार नइ कहाय। हेलो। अई, हेलो बोलत हंव वो। How do you do? बस, तुहीच ला सुरता करत रहेंव जी। का बात हे, मोर खूबसूरत थोथना ल देखे के मन करत का तोला? तोर थोथना ला देख के का करहूं? सिट्ठा पर गे हे। मोला तो सलमान खान ला देखना हे। का, का, का? हैं? मया मोर ले करे अउ तोला थोथना देखना हे वो सलमान खान के? मोला प्यार में धोखा देवत हस तें ह, हैं? का बतांव रे, का का करे हंव, एला देखना हे वो सलमान खान के थोथना ला। अरे का बतांव तोला, हैं? एक मैं का सोचत रहेंव कि तोर मोर प्यार में गाढ़ापन आ गे, फेर तैं ना ये मिलावट करेस मोर प्यार में, बहुत गलत करेस तैं मोर संग। मोर दिल ला रटाक ले तोड़े वो रइपुर वाली। चुप, बिल्कुल चुप। नहीं तो मोर संग मया में धोखा करे जो। Shut up. चुपे छे ना। अच्छा सुन ना, मोला ना सलमान खान के नया पिक्चर देखना हे। हाँ, अब सही कहे तें ह। तोला ओकर नावा पिक्चर देखना हे, अउ नावा पिक्चर लगथे टाकीज में, अउ ये जम्मो मॉल अउ टाकीज वाले मन का तोर भांटो हरे, ते मन तोन कही कि आ डार्लिंग, मोर सारी आ, तो लॉकडाउन में पिक्चर देखा दूं। दिमाग ला मत चाटे कर मोर, बता दे हंव। ते अंते तंते झन गोठिया, मोला ओकर पिक्चर ऑनलाइन देखना हे, मोला अभी के अभी सब्सक्रिप्शन लेके दे। ये काय सब्सक्रिप्शन, काय कहिथे तइसने, कतेक रुपया लगही बता तो? 10-20 रुपया होही मोर पास, दे दूं, चल। 250 में तीन झन देख सकथन। अरे ते टेंशन का लेथस, तोर पिक्चर देखना ना, देख सुन, 2 दिन रुक जा, 2 दिन में ना वो टेलीग्राम में आ जही लिंक, तोला भेज दूं, कहाँ लगे हे? नहीं, मैं अपन सलमान खान के पिक्चर ला अइसे नहीं देख सकंव। तें ह मोला सब्सक्रिप्शन लेके दे। अगर तें मोला सब्सक्रिप्शन लेके नहीं देस, तो हमर ब्रेकअप। अरे मोर आमा चानी, ते टेंशन का लेथस, हैं? तोला सब्सक्रिप्शन चाही ना, मैं जुगाड़त हंव ना, ब्रेकअप ब्रेकअप कार कहिथस, धमकी मत दे कर मोला। अगर मोला नहीं मिलिस, तो ते सोच लेबे, दुष्ट, पापी, अधर्मी, निर्लज। अब वो सुन ना, फोन ला काट दिस निपोरी ह। तुहू मन का देखत हव, हैं? पहिली उहू मोला रोगहा, कुत्ता, कमीना, खसवाहा अइसे कहिके गारी देतिस। फेर जब ले लॉकडाउन लगे हे ना, तब ले रामायण देख देख के, देख देख के, महाभारत देख देख के एकर दिमाग घलो वइसने हो गे हे। उहू मोला पहिली क्या मस्त एक से एक गारी देतिस, अब का कहिथे? दुष्ट, अधर्मी, पापी, निर्लज, निष्कुट, नहीं पता का का गारी देथे। चल, अब एकर पइसा के जुगाड़ करे ल पड़ही, जात हंव। वीडियो ल पूरा देखा। घनश्याम, ए घनश्याम, अई कहाँ गे ये रोगहा टूरा दई? एक कनिक में कति कति बुलुंग ले निकल जाता है। अभी त इही मेरन था। अरे का हो गे वो, कार बार बार चिल्लाथस? अई कहाँ खुसर गया था रे? हैं? जा तो बेटा, वो आटा सिरा गया है, ले नान के लाना तुम, हैं? वो तुम्हारे मोबाइल में भेज दिहूं 250 रुपया, हैं? जा बेटा, हैं? बेटा, मन में लड्डू फूटा। हाँ, हाँ, ठीक है। हाँ, हेलो। हाँ जानू, सब्सक्रिप्शन शेयर कर दो, बिंदास देखते हैं अब जाके। हाँ, ठीक है, जात हंव मैं पिक्चर देखने। ते रख। अरे वाह रे एहसान फरामोश, कम से कम दू टप्पा गोठिया तो लेते, फोन ला काट दिस। चल भैया, हमू एक ठो आईडी हमरो करा, उहू में जाके देखबो बढ़िया। देख ले, हैं, फोकट के सब्सक्रिप्शन ला पा लीच, अउ अब मेरे को पिक्चर देखना दे के फोन ला काट दी। बताओ, अरे तीन ठो वाला हे तो मैं भी देख सकता हूँ। अउ कैसे बैठे घनश्याम भाई, का हाल चाल यार? अरे आ लेड़बू, आ ले, आ भाई, पिक्चर देखाथों तोला एकदम नया वाला, जल्दी आ बैठ। अरे यार, वो नवा पिक्चर हो भाई, चकहा निपोर के आए हे, मैं ओकर पिक्चर ला देखबे नहीं करा यार। हाँ भाई, साय दिखाथे अपन पिक्चर में। अरे आ ना, बैठ ना यार, ते मितान टेंशन काबर लेथस, एक नंबर पिक्चर है, बैठ तो। ओहो ले, तो कंझट मत कर, मैं नेंग बर देख लेता हूँ एक कन, चल। भारी पैसा वाले भाई तुमन यार, घनश्याम, मैं कैसे वहाँ सब्सक्रिप्शन ले ले, देखो तो हम तो टेलीग्राम वाला हन यार, ओकरे भरोसे जीथन, आइस तो देख लिए, नहीं आइस तो छोड़ दिए। दे, अब रुक तो, अरे टेंशन काबर लेथस, एक नंबर क्लियर, दे वाले कान के लेते अपन में ओंग, ए ले। हाँ, लन, लन, लन। अउ दे ला मैं अपन में ओंग लेथों जी। एक नंबर आवाज आथे। मैं कैसे भाई तुमन भारी पैसा वाला होगा। आहा दे वायरलेस, ये कति ओंगों जी। ओहो हो, हाँ, दिखा, दिखा। हाँ, ये देख। ये भाई के एंट्री, ये। फदित्ता कर दी भैया। भाई गेन यार, मोर से नहीं सकावत यार, मैं जात हूँ भैया। देखे कैसे फोर के बाहर आइसे। बस कर ना भाई, मैं नहीं देख सका यार, मोर से नहीं होत यार, एकर ले अच्छा साले कोरोना होके आइसोलेट हो जाऊं मैं। हाँ। रुक ना बे, थोड़ी देर में मजा आई, मारू बता था, साले पूरा दांत अंदर हो जाई। बस कर दे भाई, मोर तरस खा जाए यार, मैं मर मुर जाऊं यार, का दिखा दे यार एकदम भाई। अरे तोर भाई कैसी तैसी साला है, इतना दर्द बनाही पिक्चर, आदमी मर जाए कर ले अच्छा। रुक ना भाई, थोड़ा देर मजा ही ना आके टेंशन कर लेता। अरे निपोर के तोर भाई, साला का पिक्चर दिखाई छो रे दादा रे, अब तो मोर मरे ल पड़ी साला रे। हैं? हैं? यही कोई पिक्चर रहिस यार, एकर ले अच्छा साले कोनो कोरोना पॉजिटिव गले लग के ओला खुशी देते हो, महू कोरोना पॉजिटिव हो मर जाते हो साले ला। हैं? हैं? ए, बतात हँव मैं, ए, जतना ए इंजेक्शन नहीं लगवान कहत ना, तेन मोला दिन में तीन बार ए राधे पिक्चर ला दिखाओ। माँ कसम, वो आदमी साले देख के मर जाही, बतात हँव, ये सजा देना चाहिए आदमी ला। हैं? साले का बवासीर बना हे, हैं? माँ कसम, अब जब तक मैं आधा नहीं मारूँ, तब तक ये मूड़ दर्द खतम नहीं हो। साले, एक तो ऑनलाइन दारू एक दिन मंगाथन, 5 दिन बाद मिलत हे, हैं? साला का दर्द बना हे पिक्चर यार, हैं? दुश्मनी मतलब ककरो दुश्मनी निकालना है ना, ओला पिक्चर दे दे। माँ कसम, वो मर जाही साले एकदम जी, हैं? यहाँ का कुकुर गत कर दे इंसान के यार, मतलब अतना आदमी के मजबूरी हो गई, कैसना पिक्चर ला देखबो जी हो ना। ये साले पबजी वाले मन काय नवा आए हे बे, हैं? काय प्री रजिस्ट्रेशन कहत, बता भाई, हैं? डाउनलोडे नहीं होवत हे। का कांदा जब डाउनलोड देना ही नहीं है तब भेजे काबर हे बे? आई, कैसे रे? इधर फसकिरा के बैठा है, अतेक देर से आटा नहीं लाया है। मैं आटा लाएगी, रोटी बनाएगी सोच रही थी। वाह, काय किथे ना, मैं वो पैसा तो काय किथे अपन गर्लफ्रेंड ला पिक्चर दिखा दे माँ। क्या? हाँ, तो मेरा करम फूट गई यार, कैसे लइका पैदा कर डाली मैं। रोगहा टूरा के पैसा रुपये, माँ कसम। पैसा खाए बर दे रहे और रोगहा पिक्चर दिखा दीजिए, का बताओ मैं ला। ये सुन तो डोकरा, आई सुनत हस का बैरा? अरे का होगे, का रे, देख पेरे पेरे रोवत हस डोकरी नहीं तो। मैं वादा करे रहे हूँ। अरे का वादा करे रहे बताबे? अरे कहीं बोलबे कि लगा दूं हत्था लौड़ी। आई ये रोगहा के मैं आटा लाने के लिए 250 रुपया दी थी। मैं कौन जाने कौन टूरी के पिक्चर दिखा दिया, रोगहा मेरा करम फूट गया भाई। लॉकडाउन में पैसा कौड़ी दिया, रोगहा पिक्चर देख रहा है। हैं? का कहा तोर दाई हरे? हैं? घर में खाए बर आटा नहीं है और टूरी ल पिक्चर दिखा दे, यही दिन देखे बर तो पैदा करे रहे हैं। एक बार जो मैं कमिटमेंट कर दूं तो ओकर बाद मैं अपन दाई ददा के भी नहीं सुना। बने कच कहा कन के मारे रोगहा बिरला, मोर पैसा खतम कर दिस रोगहा। देख ले साले, हमरे करा अंते तंते बात करी। रुक, तोर कमिटमेंट ला मैं बतात हूँ। आज ही हाथ ला तोड़ दिस बाबू का। अरे आ दई नहीं रे, आ ददा। शुरू उन्होंने किया, खत्म मैं करूंगा। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस हे कमेंट बॉक्स में जरूर बताहू, और वीडियो ला लाइक, शेयर और जतना राधे देखइया मन ले एकदम दनादन दनादन शेयर कर दू। और वीडियो में लेट मिलिस तेकरे माफ़ी मांगहूँ। वीडियो हर बहुत पहले शूटिंग हो गइस, लेकिन मैं हर बाहर आ गया हूँ कुछ काम से। और वीडियो ला भांचा ह पूरा एडिट करे हे, मोर एमा कोई हाथ नहीं है। तेकर बेचारा भांचा अगर कुछ गलती करे होही तो ओकर लिए मैं माफ़ी मांगत हूँ। और एक अउ बात संगवारी हो, बहुत झन बोलत हे बार बार कि भैया ग्रुप में वीडियो बनाओ, ग्रुप में वीडियो बनाओ, ये मज़ा नहीं आते। मोला खुद मज़ा नहीं आते इसे शूटिंग करे बर, लेकिन का करबे कि आप मन ला रेगुलर वीडियो देना हेबे, तेकर सेती मैं बोले हूँ कि जैसे पाए वैसे बस दे दो वीडियो। गलती वलती सब माफ़ी है आप मन के तरफ से, मैं जानत हूँ। और तब तक के लिए बस यही बोलहूँ कि भैया वीडियो ला शेयर करके सपोर्ट करहू। और टाटा, जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी।